पूनम। हाँ माँ। के करे थी बेटा? किमे ना, बर्तन धोऊं। चाय के बर्तन पड़े हैं। चाय के बर्तन के? प्लाट में ना छोटी छोटी क्यारी करके घिया बो आई। अच्छा। अर तोरी के बीज लाके आई हूँ। और माँ, वे पालक का धरया था वे? ए, मेरे तो याद ना रही, भिंडी अर वो के सै धनिया, यो तो चबो आई बेटी। धनिया की बलक मन्ने बे राखी थी, वो बोला डोडी सी फोड़ के ना न्यू चबो ना तो फेर गुच्छी सी गुच्छी सी लाग जाए। हाँ, पालक भी गेर ही देती न्यू है, पालक तो सबके में काम आवे, दाल दूल में भी वैसे। तो फिर कोई बात कोनी बेटी, शाम ने जाऊंगी ना जिद गेर आऊंगी, इबे के पछेत होगी। अर रोज करी जा सै, बूंदा बांदी तो लाग जाएंगी वे। ठीक सै। अर वो आ लिया कित चाचा? चाचा आड़े ही है बैठक में। बोला तो कोनी किमे? किमे ना कही, उस खातर ही चाय बनाई है। कोई बात कोनी बेटी, अर बोले ना तो हलीमी खांच ली, वाही बात सै। भगवान ने मेरे गेल यो दिन करणा था, मान्नी हाथ कोनी, ना सुसरा मान्या ना सासू मानी। बेबे के करेगी, जिद सोमबीर आणा सा था, अक तड़के बोल्या के सदा सदी तेरे हाड इसे रही जांगे, आदमी बिना ना सरे। जिद ये डपट्टा करणा पड़ गया ना, मैं तो नाटगी थी माँ, मेरा तो सोहरे की जगह छोरा रहा। जो होणा था वो तो हो गया। अब न्यू बार बार उन चीजां ने याद करके दुखी होण ते के फायदा? बेटी, मेरा जोर ना चाल्या, सारा कुणबे की दाब आगी, जिद यो सिर लत्ता ओढ़णा पड़े। माँ, तेरा भी रोज का काम हो गया। ले सर उन पुरानी बातां ने ठा लेगी अर रोण लाग जावेगी। जो होणा था वो हो गया माँ, ये सब अपणे हाथ में थोड़ी ना है, ये सब करणिया भगवान सै। पिछली बातां ने ना ठांदी बेटी, बस ये हालात याद दिवा दे ना, कौन मुंह में भी बात ना ल्याऊं। बेरा सै बाहर ना जाऊं, जिन्नू कहते हैं, पहले भी कमाया कर, तेरी भी कमावे है। मैं भाई मेरी औलाद खातर कमाऊं। रही बात पूजा की, भगवान ने यो सिर लत्ता ओढ़्या पीछे है, ये ढींगरी दे दी। ना तो के जरूरत थी बता मन्ने। एक बात बता, तन्ने किसी चीज का दुख सै? ना बेटी, कोई दुख कोनी मन्ने। फिर? अर दुख आली कौन सी बात है इसमें? वाही बात, शर्म तो मन्ने भी आवे, न्यू कह देंगे बरोबर का बेटा होण जा रहा था। ये बुढ़ापे में किसे ने कसम चाहिए था। माँ, छोड़ ना इन बातां ने, तू चल भीतर बैठ, मैं तेरे खातर चाय बनाऊं। तू चाय बना दे, यो क्रेशर घाल दे बेटी, मैं के करूंगी बैठ के? ना, किमे ना करना, खराब हो जाएगी। माँ, मैं अपना आप कर दूंगी, तू आराम कर, चल। चल ठीक सै। मात पिता का उतरे कर्ज ना, या जाणे दुनिया सारी सै। अचरज सै फिर भी बंदे, तेरे क्यों ना समझ में आई सै। बाबू। बेटी। मन्ने पैसे दे दे, कॉलेज में जाणा है। ये तो फिर कॉलेज में जा, पैसे ले जा, सोमबीर है भीतर। आहो, वो कित ना देता, उसते मांगे थे मन्ने। न्यू बोला, तेरी भाभी धोरै ना रोटी बनवा के ले जा। मेरी सारी सहेली कैंटीन में खावे है, फिर मेरा भी जी करे है बाबू, और मैं ना मांगती उसते। नाट गया, न्यू क्यूकर नाट गया? उसकी हिम्मत क्यूकर होगी नाटण की? बेरा ना बाबू, सीधा ही नाट गया वो तो, होगा, मैं कोनी देता। असल में वो भूल गया। बेटी, तन्ने एक बात सुणी सै, गंदी नाली का कीड़ा होया करे ना, वो बरसात के पाणी में नहा के अपणे आप ने गंगा नहाया मान जाया करे। उसने वो घर मिल गया, छात मिल गई, म्हारा सहारा मिल गया, अर तो वो न्यू सोचे है अक म्हारे ऊपर हक जताण लाग जाएगा। पर लेकिन बेटी, वो बिराणा था, सै, अर बिराणा ही रहेगा। अर मैं बताऊंगा, मैं लाडली खोडली एक बेटी सै, तेरे ती वो रुपये देण ने नाट गया। कड़े है वो? बाबू, वो तो चल्या गया खेत में, और वो किमे मांग ले, उसने तो थम नाटते कोनी, और मैं मांग लूं तो सबके माथे में तोड़ी पड़ जा है। बेटी, किसी बात करण लाग रही सै? गावड़ी ने अपणे सींग कदे भारा लाग्या करें के? अर तू तो मेरी लाडली कोडली एक तो सै। बेटी, आज पाछे इसी बात मत कहिए, मेरे माथे पे कदे तेरे नाम की तोड़ी ही नहीं पड़ेंगी। बाबू, बातां तै पेट ना भरया करे। कोई बात ना, आप देते हो तो दे दो पैसे, ना तो आज भी भूखी रह लूंगी। ए, मेरी बेटी, न्यू क्यूकर भूखी रह लेगी तू, ले बावली। मेरी बेटी, ले, 500 रुपये बतेरे, एक और दूं? बस। ठीक सै? ठीक। मांग लिया कर बेटी, तेरे तै न्यारा के सै म्हारे धोरै, तू है तो चांदणा सै इस घर का, भूखी रह लेगी। बता बावली, भूखी रहण दूंगा मेरी बेटी ने? ले खेत में जा सूं, छोरे ने बताऊंगा मैं, उसकी हिम्मत होगी, क्यूकर छोरी रुपये नाट गया वो। क्या दिक्कत है? क्या करण आई हो रे? ये लाकड़ी काटण आई हूँ। लाकड़ी काट, कीड़े कीड़े आया तो पति सारी जड़ में इनके। तो के करूं, सारी लाकड़ी भीजी पड़ी, सारे गोसे भीजे पड़े, रोटी भी क्या पे बनाऊंगी? गैस की रोटी तो बना ना सकती, क्यूं माँ खावे कोन्या, पेट में गैस बन जा है। तो उरै आणा जरूरी था के? अपणा प्लाट में मोटी लाकड़ी पड़ी है, वे लगा ले चूल्हा में। अच्छा, वे मोटे लाकड़ मेरे बस में आवे हैं? तेरे तै नू कह दूं, लाकड़ां नै पाड़ दे, पाड़े है तू? जाके बाहर नै घूम आवे है, अर बाबू सै, बाबू तो सब बैठ जावे है। दिल्ली करोल बाग में जाऊं, घूमण चल्या जा सै, खेत में काम करूं सूं, ठीक सै। अर बाबू तो इब ये लाकड़ पाड़ेगा के? Our new बता, प्लाट में पतली लाकड़ी कोनी पड़ी? पतली कोनी एक भी, जब आड़ै आके हाथां नै फुड़वाऊं मैं। कसूता काम लुगाई तेरा तो, हाथां नै फुड़वाऊं सूं। चल, मैं पाड़ूंगा, अर उरै ना आया कर, किमे लड़ गया तो। ये बहुत टेंशन हो रही है तन्नै लड़ गया तो, या टेंशन पहला करे ना, तो आड़ै ना आणा पड़े था मन्नै। चल। बाहर का कोई काम बता दे, जब भाज भाज काम करेगा। तन्नै देखूं, मारण का ही जी ना करता। के बात, आज तो बहुत देर लगाया है खेत में। बस थोड़ा काम। और रोटी घाल दूं? के बात है? ना, ना, कुछ तो बात है। उरै नै देखो, के बात है? एक बात बता। मैं जो कुछ भी करण लाग रहा, उसका खातर करता हूँ। हाँ तो? पर या बात बाबू के साथ। अच्छा, इसका मतलब बाबू ने तेरे तै कुछ कही है? कही तो, सुबह वा छोरी पीसे मांगे थी। तेरे पे? हाँ। क्यों? वो बोली तो, मैं तो कैंटीन में खाऊंगी, मेरी सारी फ्रेंड उड़ै खावैं। अरे मैंने टिफिन बना के दिया था वो। या ही मन्नै कही थी, मैं तेरे भाभी टिफिन बना राख्या, यार, वा ले जा। ओड़ै खाण की कोई जरूरत कोनी। अच्छा। बाजी उतना अपना ब्योंत हो ना, उतना ही खर्चा करेगा। तो वा भी फिर बाबू घर जागी। हाँ, तो बस उसने ही सिखाया होगा बाबू। फिर बाबू ने के कही है तेरे तै? हाँ, और अड़ोसी पड़ोसी खड़े बैठे ने। और मैं क्या, बाबू बैठे ना, ये करेगा, वो करेगा, फलाना करेगा। हद कर दी बाबू ने। बेटी ने बिगाड़ के छोड़ेगा, देख लिए। इसने रोज रुपये दे के भेजे है, के करे, कदी हिसाब लिया है? हिसाब, एक बात और बता, इसने जाके ओड़ै छोड़ आवे, तो के घट जा बाबू का? आड़ै ठाली ने बैठा रहे। ना, ना, बहुत विश्वास है बेटी पे तो। और काल ने जे किमे कर देगी ना, फिर देखी किते मुंह दिखाण जोगा ना रहेगा बाबू। हाँ, इन हालात तो लग गए हैं, होना, होना, किमे न किमे। इसने पहरण की सोधी ने के तो पहर के जाओ, कई बार कह ली मैं, छोरी सूट पहर के चली जाया कर, पर ना, मानती है कोन्या। अरे एक बात और, इसका फोन ध्यान में रखा कर तू, किसका आवे, किसका हाँ, यही काम बच गया। अब मैंने उसका फोन की रुखवाली करके बैठूं ना। तो और काम करया पाछै जिस टाइम फ्री हो ना, उस टाइम देख लिया करे। 70 पैटर्न लगा रही है आगली, बताती हाथ कोन्या, के चेक करूँ बता? ठीक सै, तू लाड प्यार में खुलवा लिया कर। लाड प्यार वाले काम तो करे तो कोन्या, आगली खाण ना होवे सीधी। चल छोड़, तू इन बातां ने रहण दे, एक काम करिए, माँ तै कह दिए तू, माँ अपना। के कह दूं के? जो बाबू ने कही है वो बात बताइए, माँ अपना आप बात करेगी बाबू तै। या मतलब थोड़ी ना होया, म्हारे तै किमे भी कह दो, खुद की बेटी तै किमे ना कहवे। मेरी बात सुन ले, तन्नै माँ का आगे कुछ नहीं कहनी, जुकर चाल रहा है ठीक सै। क्यों, किसी की दबेल में सां? मैं तो कहूंगी जे थम ना कहो तो। दिमाग खराब ना करे, बिना काम भी मेरी वजह से इस घर में लड़ाई मच जाएगी, क्या अच्छी बात सै? अच्छा, म्हारी वजह ते लड़ाई होगी? माँ, रोटी घाल दे ना। रोटी तो घाल दूं पूजा, एक बात बताऊं बेटी, बाहर जाओ तू बड़ण नै, अर तेरा भरावा देखियो, गाम सै यो, शहर कोनी। माँ, के कमी है इनमें? कमी? तै तो चली जा सै, पाछै तो लुगाई मन्नै टोकै सै, के कहेंगी बेरा सै। अक देखिए, किसे लत्ते पहरावै सै, अगले घर जाणा सै, शहर में तो किसा ए पहर ले, कोई किसे नै ना बोले। माँ, यो गाम बणा राख्या है लोगां नै, लोगां की सोच नै बणा राख्या है। इब आजकल सारी पहरै है, मेरी सारी फ्रेंड पहर के आवै है स्कूल, कॉलेज में। बेबे, मानूं सूं सारी पहर के आवै सै, सारी तो के बेरा बेटा के करेंगी, तै या भी बात कह सकै उननै, न्यू कह बेबे मैं गाम में तै आऊं सूं। मैं शहर में तो ना आंदी, थारे की ढाल मैं भी शहर में आऊं ना, तो मैं भी के नाम से किसा ए पहर आऊं, कोई रोक टोक कोनी। माँ, मन्ने अच्छा ना लगता, मन्ने तो ये अच्छे लागे, मेरा बाबू पहरावे है, मेरा बाबू ना रोकता ना, बस। हाँ, तेरा बाबू माणस जात सै, उसने न्यू कोनी बेरा, लुगाई कितने होठ पीटे हैं पीछे तै, अर के के कहे छोरी के बारे में। उसने बेरा पाट जाएगा ना, तो वो भी एक दिन धमकावेगा। कुछ ना कहवे माँ बाबू तो, बाबू तो राजी हो रो जा है। हाँ, राजी होएगा बेटी, क्यों नहीं होगा? छोरी तो जो तू एक सै। अर माँ, तू घणी ना लुगाइयां की बातां में ना ध्यान दिया कर, लुगाई तो न्यू बोलती रहवे है, उन्हें के बेरा शहर में के चल रहा है, के नहीं। शहर में टॉप के लोग रहवे हैं, टॉप की गाड़ी है, टॉप के स्कूल हैं, कॉलेज हैं। और आड़े तो फिर भी देख ले, मन्ने बसां में धक्के खाणे पड़ रहे हैं। कोई मेरी फ्रेंड स्कूटी लेके आवे है, कोई गाड़ी में आवे है। तू के चाहवे? मन्ने भी गाड़ी चाहिए। तेरा बाप किमे करदा तो कोनी। सारा दिन गेर के कंधा पै तौलिया अर हांडी जा, फोफा चंद पाक्या। ये कमाती आणी बेटी जोर आओगा। मन्ने ना पता, मन्ने तो बाबू ए दे है। हाँ, तन्ने तो बाबू ए दे है। तन्ने तो चाहे वो किसी का घर पाड़ के ल्याओ, तेरा तो कालजा ठंडा कराएगा वो, तेरी इच्छा पूरी करेगा। रोटी घाले तो घाल दे, ना तै कलेश तो करे ना। रोटी रसोई में पू कोनी रही, खा ले। फिर तू घाल के ल्या देगी तो क्या हो जाएगा? तो रोटी भी तेरा बाबू ही घाल देगा। जे तू बाबू की इतनी लाडली है तो बाबू का ए कहना माने सै। ठीक सै माँ। कहंदी की सात बेरा ने के ठीक सै, बाप ने तो सिर पै धर राखी सै। जब वो कोई काम का हो तो या छोरी आज लखण सिर होवे। बता, ये भी ठाणी पड़ेंगी। के बताऊं? ना किमे न किमे ब्याह पाओगा इनके नीचे, डर और लागे इनका। किमे ना ब्याह रहा तो मेरी सुन ले। हाँ। मैंने कहूँ, वो छोरी इतनी सिर पे क्यां चढ़ा रखी थमने? क्या हो गया थारे दोनों माँ बेटा के? मेरी छोरी इतनी क्यां तै रड़कन लाग रही है, के दिक्कत है? अच्छा, आज यो थारा म्हारा हो गया के? इसे बात ते नाटू थी मैं, अक मैं लत्ता कोनी ओढ़ू। फिर ना, लत्ता ओढ़ ले, माणस बिना ना सरया करे। अरे, वो छोरी ने ल्या ल्या के लांडे कुर्ते पहराण लाग रहा, अर कहंदे सात बेरा के कह हुआ, मेरा बाप पहरावे है, मेरे बाप के तकलीफ कोनी तो थारे के तकलीफ सै? वा छोरी भी तन्ने ऊपरा तली की कर ली। तन्ने बात आ रही सै, मैं तो कहूँ थी लत्ता कोनी ओढ़ू, लत्ता कोनी ओढ़ू, तन्ने बात आ गई, घर थ्या गया, वर थ्या गया, टाइम पे थ्या गया। अच्छा, अरे बेरा है तन्ने डम्मे खान घर तो तन्ने ठ्या गया। हाँ। Our new कोनी बेरा लालच के चाल रहा है। और अगली बात और सुन ले, और भी जिक्रा सुण्या है मन्ने, के जमीन का वो है, के सोच रही छोरे की जमीन मैं बेच दूं? बेचण नहीं दूंगी, कान खोल के सुन लिए। तो जो काम करूंगा मैं करूंगा, जो फैसले लूंगा मैं। हाँ। करूंगा, मेरा घर सै, मालिक सूं मैं इस घर का। हाँ, मालिक सै तो मालिक न्यू कोनी अक सब क्याहें ने फूक मार देगा और अपना निफरिया में। मैं अपने आप देख लूंगा। अपने बोल बाली रसोई की छिपकली बनी रहे आकर, ठीक है? अपना काम धंधे में ध्यान दे ले, मर्द माणस के बीच में बोलने की जरूरत नहीं है। मैं भूल जाऊंगी अक मन्ने लत्ता ओढ़ रख्या है, अपने छोरे पर दिन तोड़ लूंगी। तन्ने याद कद रह है, तन्ने ओढ़ रख्या है कि मैं, तन्ने याद कोनी रहती। मन्ने याद, मरया मान रही है। मन्ने याद रखना भी कोनी। मरया मान रही तो ये नू कहे, बेटा तेरी माँ है या, और तू इसकी माँ का कहना मान। तो तन्ने तो ये हो रही है, मेरा बाप ले आओगा, वो ही मैं पहरूंगी, वो ही मैं करूंगी। तो मानने लाग रही क्या? और या के कर दे? अच्छा, बाप का ही मानना है, मैं उसने गलत शिक्षा दूं के? तड़का छोरी है, अगले घर भी जाना इसने। तो इसने ओढ़ण पहरण के ऊपर, लत्ते कपड़े के ऊपर, चलती ने, बैठती ने, उठती ने, सोती ने, नू बात बात पर टोकेगी। अरे तो कौन देख लेगा, कौन सह लेगा, कौन ओट लेगा? तन्ने मैं बार बार में उठती बैठती टोकण लाग जाऊं, तू तो बिना ही टोके भी खामखा तर्राई रहे। ना, ना, ये गलत बात है, समझ ले, पिछतावा एक दिन, अक या रांड ठीक कह थी। तू अपने छोरे ने समझा ले ने। के करे वो छोरा? उसने लखन सै, इस छोरी की गेल्या क्यूकर बोल्या करे, इस छोरी ने दो पैसे मांग लिए होंगे, धमका दी, बोल बाला चला गया, उसने नू कोना बेरा, जवान बालक सै, कॉलेज में जानती है ना, सौ जरूरत पड़ जा, पैसे दे लेगी, चोट फेट लाग जा, पट्टी सट्टी करानी पड़ जा, चक्कर आ जा, दवाई लेनी पड़ जा, किमे खाना पीना पड़ जा, भूख लाग जा, लेकिन ना, बस माँ बेटा दोनों अपने धड़ में धर लिया सब क्या है ना। बेरा हमने किसी की भूख लागे है और किसी की चोट पट्टी लागे सै, जाके ना रेहड़ी के ऊपर खड़ी रह सै, चाउमीन खावे सै, सारे आके बतावे सै, यो शहर कोनी, यो गाम सै। और गाम में, गाम की बात बिटोड़े बताया कर, समझ जाए इस बात ने। आंगली दिखा बात मत कर, और खबरदार सै, जाके तो छोरी के बारे में मेरे आगे किमे भी कह दिए थे, मेरी छोरी सै वा, बनवारी की छोरी। हाँ। जो चाहो वो खागी, बनवारी। और जिसा चाहो उसा पहरेगी, कर लो, के करोगे तम? सूल सै इसमें तो। पूनम। हाँ, तमन्ना। के करे बेबे? एक किमे ना, सुना। न्यू कहूं थी, कल थारे घर आ गई थी मैं। फिर क्या हो गया? ना तो तू पाई, ना तेरी सासू पाई। ए, मैं तो घेर में आ गई होंगी, तो थोड़ी देर डट जाती, बाट देख लेती थोड़ी देर। अच्छा, डट जाती, तेरा ससुरा आगे खड़ा पाया मन्ने। फिर के बात, किमे कह दी के उसने? बात तो बेबे या सै, मैं न्यू बोली, ताऊ दूध घाल दे, ताई नै कही थी। फट ती ए बेरा के बोला, न्यू बोला, म्हारे ना होता दूध दाध, अर चले जाओ आड़े तै, म्हारे घर ना बड़या करो। म्हारे बाबू नै भी कति नाक में दम कर राख्या सै। के बात बेबे, हम के थारे वास्ते कदे चीज ना लेके आवां? या बात बेबे मेरे तै क्यों कह है, तेरे सुसरे तै कह। ठीक सै, उसतै तो के कहणा है बेबे, तन्नै तो बेरा है उसका। Our new बता दे तू, मन्नै तुम कद सीख सिखा दिए? जब न्यू कह दी ताऊ नै, अक थम तो म्हारी बहुआं नै सिखा सिखा जाओ हो। या बात कही है बाबू नै? अच्छा, और तो इसी इसी कही है, मैं तो बस बता ना सकूं तन्नै। कति शर्म ना रही बाबू कै तो, न्यू भी ना देखे किस तै के बोलण लाग रहा हूँ। तू मन्नै न्यू बता दे, तू म्हारे घर आवे है, मैं तन्नै कोई चीज नै नाटती हूँ, कदे भुंडी बोली हूँ? ए बेबे, तू एक बात तो बता, मैंने तो तेरे तै किमे ना कही, तू बाबू की बातां का छो मेरे पे क्यां तै तारे सै? क्यां तै बेबे, तेरी सासू नै कह, समझावेगी। हाँ तो ठीक सै, कह दूंगी, तू इतनी गुस्सा में क्यों आ रही है? कोई बात ना, अर बाबू का सुभाव का तो तन्नै बेरा ही है, वो किसा है, फिर भी तू उनकी बात नै सीरियस लेवे है। बेबे, सीरियस लेण की बात कोन्या, कोई सुणे तो के सोचेगा? थम सारी बार म्हारे घर आओ। बेबे, साबत गाँव नै बेरा है हमारे बाबू का सै जिसा, ठीक है, काम धाम किमे करणा कोन्या, अर गाँव की चौधर करे वो न्यारी। बेबे, न्यू तो थारा कोई ना आवे जावेगा, जै न्यू ए रही तो। चाहवे न्यू ही हमारे बाबू तो, अक म्हारे तै कोई बोले ना, बात ना करे, हमारे घर में कोई आवे जावे ना। पर बेबे, तू चिंता ना करे, मैं करूंगी माँ तै बात, माँ कहेगी बाबू तै, आगे तो तेरे तै किमे ना कहेगा। कोई बात ना बेबे, ताऊ समझ गया तो ठीक सै, ना तो म्हारे घर भी थारी कोई जगह कोन्या, मैं तो ता दूंगी दूर तै ही। तमन्ना, किसी बात करे है बेबे, तू अपना रिश्ता खराब करण लाग रही है बाबू की वजह तै। तो के करूं बेबे? यार, कितने साल की दोस्ती है अपनी, तू न्यू क्यूकर बोल सके है? तो बेबे, इतनी ना सुनी जाया करे, इज्जत बेइज्जती सबकै होया करे, इज्जत म्हारे भी है, जै न्यू बेइज्जत करके भेज देंगे। देख बेबे, कोई बात ना, मैं माफी मांगू बाबू की तरफ से, उसने कुछ भी कही है ना, माफ कर दे, पर देख, इसे कड़वे शब्द ना बोले। कोई बात ना, तू हाथ तो जोड़े मन्नै। तो तू बेशक घर आण की टाल कर दिया कर या फिर फोन करके आ जाया कर, क्योंकि बाई चांस अगर मैं घर पे ना रहूं और बाबू मिल जाए तो फिर तन्नै तो बेरा है ना उसके बोलण का, बोलण का लक्षण भी कोन्या उनने तो। बेबे, मन्नै इब सारा बेरा पाट गया। मैं तो न्यू सोचा करती, पड़ोस का मामला है, एक टाइम पे तो घर के साथ ना दिया करे, पड़ोस के साथ दिया करे। हाँ, पर मन्नै के बेरा था, पड़ोसी भी इसे लिकड़ेंगे। बेबे, किसी बात करे है तू? तू मतलब सारी बातां का दोष मेरे ते देण लाग रही है। एक बात बता, मैं कदी तन्नै किसी चीज की मना करी हूँ? मैं समझ गई तेरी बात नै, तू सै आण देवाण की, मैं तन्नै कह सकूं, ना तो तेरी सासू नै कह सकती, ना तेरे सुसरे नै कह सकती। कोई बात ना, तो कह देना इब तेरे ते। सोमबीर। हाँ माँ। के करे बेटा उरे बैठा बैठा? गाम का मैं देखिए कितना बड़तपा हो रहा सै। कोई ना। कोई क्या कोनी, के बात सै, बात बता दे मन्नै। ए, उरा, कित जा रही थी? मैं कॉलेज जा रही थी। कॉलेज जा रही थी? अच्छा, और बस स्टैंड पे कौन था? कौन था भाई? कोई ना था। किसके गेले बतलावे थी? भाई, कॉलेज जा रही थी, किसे गेले ना बतलाऊं थी। और ये फोन? ये फोन किसका है? भाई, मेरी फ्रेंड का है यो। अच्छा, फ्रेंड तन्नै फोन दे देगी? हैं? पागल सै वा? अक हम पागल हाँ, जो तन्नै पढ़ाण लाग रे, शहर भेजण लाग रे, ओड़ै जाके म्हारी तू नाक कटवा दिए, हम पागल सां, फद्दू हाँ हम भी। भाई, मेरी फ्रेंड का है, उसने कही थी आज पीडीएफ देख लिए तू। हाँ, पीडीएफ। तेरा पुराना फोन कित गया? भाई, उसमें ना चलता सही से। झूठ क्यों बोल रहा टिंगरी? मन्नै तेरे ते न्यू कह राखी ना, सीधी कॉलेज में जाओगी और कॉलेज तै सीधी घर आओगी। भाई, गलती होगी। गलती होगी? या गलती सै तेरी, हैं? समझा ले माँ इसने। भाई, प्यार तै तो कई बार कह ली, फेर इसकै समझ में ना आंदी। या लड़ा रखी अपने बाप ने। जी तो सा करै तन्नै जान तै मार दूं। के बात होगी सोमबीर? बेटी परे नै हो, क्या हो गया? बाबू मारण लाग रहा है भाई। क्या करे? छोरी कै हाथ ठाण की तेरी हिम्मत क्यूकर होगी? और फिर तेरी क्या हिम्मत होगी ओड बड़े के ऊपर हाथ ठाण की? शर्म आ तन्नै किमे इसका? तो ना सै शर्म है। अच्छा, सब किमे थप्पड़ा में थप्पड़ा। तो ना सुन लिया कर किमे। नहीं, छोरी के ऊपर हाथ ठाण के तू आड़े खड़ी, मर क्यों ना गई तू इसके थप्पड़ लगण तै पहले? अच्छा, या छोरी गलत सै, और तू मान ले मेरी बात ना। खबरदार सै, मेरी छोरी के ऊपर कोई भी लांछन लावण की कती जरूरत नहीं सै, नहीं तो मैं भूल जाऊंगा। भाई, छोरी इसकी सै। तै है ना, बेटी के प्यार में जमा आंधा हो लिया है। अर तै समझाण लाग रहा, छोरी पर ध्यान दे ले। किसने दे रखे है किसे ना किसे दिन या नाक कटवा के जांदी रहेगी अपनी। पूछ इसने एक बार। बाबू, मेरी फ्रेंड का है। फ्रेंड? फ्रेंड फोन देंगी सै, म्हारे तो कोई फ्रेंड फोन कोन देती, ले जा अनीता तू घर नै फोन अर कर लिए बात। तो तन्नै जाणै कुण सै, खेल खाई कोन्या, भलाई कोन्या, कदे देख्या है स्कूल कॉलेज का माथा? ना, ना। कदे गेट देख्या है, कदे आगे पाछे तै लिकड़ी स्कूल कॉलेज के? कोन लिकड़ी, तेरी बेटी लिकड़ेगी, तेरा नाम रोशन करेगी, डट जा। कॉलेज में छोरी सै, आपस में न्यूए इनका चाले जाया करै व्यवहार सै इनका, तमनै कदे व्यवहार बनाणा आया कोन्या। बाबू, इतना महंगा फोन कोई कोन दे किसे नै। अरे तू जा। अरे कोई वजह होगी जिसतै दिया है। अरे तो फिर महंगा कॉलेज सै वो, अपनी छोरी नै महंगी कॉलेज में पढ़ाण लाग रहा हूँ, महंगे लोगां की छोरी पढ़े सै उड़ै। तो अपणा भाई मांग सकै दिया फोन है। बेटा, अपना बस। मांग्या, लेकिन ताम ही तो नहीं इसे के प्यार में डूबे रहो बस। तन्नै के दिक्कत है? दिक्कत है, मेरी बाण है यार। तू इधर 20 रुपये दे सके दे के मैं खावण पीवण नै, ये रुपये भी मेरे पे मांग मांग के ले जा, क्यां का भाई सै तू? इसा भाई होण तै अच्छा तो मरे जा। ठीक सै बाबू, जिस दिन है ना तेरै समझ में आवैगी ना, उस दिन बताऊंगा तन्नै। बाबू, मैं रोया करता पहला। आ रही है मेरै समझ में, बोल बाला चले जाओ दोनों जणा के, जाड़ तले मेरी छोरी धरी रह सै। नाश तो मेरा उसे दिन हो लिया था जिस दिन मन्नै यो फैसला लिया था। समझ गई? तू तो उसी ठीक थी, कीड़े के कुंड में पड़ी रहती तो ये बढ़िया था। अच्छा। हाँ, तेरा भाग संवार दिया होगा। भाग संवार दिया, तेरी किल्ले के ऊपर जाड़ चालै है, वो तो ना बेचण दूं, चाहे मेरी घेटी उतर जियो बेशक तै। राड़ दे उनकी। हाँ, ले लेना, मन्नै तो तू सोच रहा है। वे तो मेरे थे, मेरे सैं, मेरे रहे। तेरे क्यूकर रहेंगे? तेरा भाई के हुए हरी छोरे को जाएंगे। ए बेटी, तू रुक जा। तन्नै नाश करा रखे हैं। फटोइया में मत आ, नहीं तो दूर दूर आकर इन मत। तेरा बापे कर देगा सब किमे। म्हारे बस की बात कोनी। इसे चमकड़े चमकड़े पैर पैर चालै रहेंगी। ना तो उन धोळे में पड़ी रहे, शर्म कोन्या आती, इसका खाना सुधार दिया होगा। बेटी मत बात करिया कर, बास आया करो नहीं दोनों माँ बेटा में। हाँ। हेलो। हेलो। के करण लाग रहा है? कुछ ना, बस तन्नै याद करा था मैं तो। यार, एक बात कहूँ थी, वा ना मेरे भाई नै अर मेरी माँ नै पता चल गई घरां, और धीरे धीरे, धीरे धीरे बाबू नै पता चल जाएगी। के हो गया के? मैं तन्नै न्यू कहूँ थी, तू मन्नै ले जा आड़े तै। तो मैंने तेरे ते कदे मना करी है? आ जा। ठीक है, तू कद आणा है, न्यू बता दे, मन्नै टाइम बता दे। सुन। न्यू करिए कि मैं पैसा दे लियो, जुगाड़ भी कर लिए, कदे न्यू ये बात है। ठीक सै, वो तो मैं कर लूंगी। हाँ, तो फिर शाम में 5 बजे मिल जी, तो मन्नै फिर बस अड्डा मिल जी, कितनी मिलती। ठीक है। हाँ। ठीक। सुन। मैं तेरे से बहुत ज्यादा प्यार करूँ। ठीक। ए बेटी पूजा, ए पूजा। के है? पूजा नाम सै तेरा? फिर पूजा नहीं तो पूजा की माँ तो सै, कोई तो लिकड़ के आया, जा ना लिकड़ के आंदी तो सारा ढूंढ ना ठा ले रे। छोरी नै बुला, कड़ै है छोरी? बेरा कोनी किते उरे होगी। मैं तो घेर का करके ना अर लेट गया, आज बेरा ना सिर क्यां तै घूमै सै अर पां ये टूटैं सै। उरे होगी मतलब है? तो बड़ रही हो किते टॉयलेट में, मन्नै के बेरा, घेर में तो आई। तू भी तो घर में रहती होगी, ढंग तै बोल लिया कर, बतला लिया कर ढंग तै। न्यू बेरा है, तन्नै टॉयलेट में जा रही है, बता नहीं सकती। घुमा फिरा के बात कहने की आदत छोड़ेगी नहीं तू, हैं? फिर? 1 घंटा हो लिया उसके कॉलेज नै बंद होए नै। मैं तो जब पूछता हांडूं, छोरी कड़ै गई? बताऊं? ए बेटी, कड़ै है, कोन्या बोलती? मैंने वो कड़िया में ना लिकड़ा। कोन्या बोले बाबू आप। के हो गया? के कहण लाग रहे हो तम? बहुत सिर पे बैठा रखी ना बाबू थमने, करगी नाम थारा। के होया बेटा? के बोला पूनम? के कहण लाग रही है तू? माँ, जिस चीज का डर था ना, वो ही हो गया। भाज गई वा। हैं? ए बहू, खबरदार सै, छोरी के ऊपर कोई भी लांछन नहीं ला देंगे। मैं थारे ती पहले भी समझाई थी। हाँ। मेरी बेटी तै जलते बुनते, तुम या बात भी कहने लग गई बस ने। हाँ, हाँ। इज्जत बेइज्जती नाम की कोई चीज कोन्या समझते के? बाबू, एक बात बता, मन्ने झूठ बोल के के मिल जाएगा? हाँ। मर जा खांस खांस के। खांस खांस के कोनी। मरण वाले काम तो थारे हो रहे बाबू, बहुत घमंड करया करता ना अपनी बेटी पे। तो घमंड तो सै मन्ने। पढ़े लिखे तो थम भी होगे बाबू, पढ़ना तो थमने भी आवै सै। ल्यो, खुद ही पढ़ ल्यो, देख ल्यो। के है यो, बात के तो सुणा दे, कालजा लिकड़े जा सै मेरा। बोलेगा किमे? बोलण जोगा सै ही कोना माँ। क्यों हो गया? आगली चिट्ठी लिख के जा रही सै, छोड़ गई वा इस घर नै, भाज गई वा अपने यार गैल। यो के करया तन्ने? हाँ। ए छोरी, गांठण जोगी, शर्म कोनी आई? कम तै कम न्यू तो देख ले, तेरा बाप किसे नै मुंह दिखावण जोगा नहीं रहेगा। यो काम करण तै पहले अपने बाप नै जहर दे के क्यों ना मार के गई? ना, ना, हमने तो भुंडी लागे थी वा, हमने तो माँ बेटियां नै आच्छी कोनी लागे थी। यो तो 20-20 रुपया नै भी नाट्या करता, तन्ने तो भर दी उसकी गोज है। कर गई होगी तेरा, ताजमहल लगा गई होगी तेरा, कई कई चांद लगा गई। सत्यानाश की जड़ थी वा। जिदे नाट्या करती, मैं बोली इतनी हमरा ना लेवे ना, मेरी बेटी, मेरी बेटी, पैरा के उडड़ कुर्ती, उसने बेरा ने के बना रखी थी तने वा। बाबू, अपनी बेटी तै इतनी छूट भी ना देनी चाहिए कि वो अपने संस्कार भूल जा, सही गलत में फर्क करना भूल जावे। किसने समझाओ बेटा, माणस कोनी यो, यो खत्म है, माणस के ऊपर धब्बा सै यो। मेरी गलती होगी थी, मैं यो झरमट तान के ओढ़ के बैठ गई इसका। गलती तेरी कोनी थी। हाँ। गलती मेरी थी। हाँ, बस या ए बात सुनना चाहूँ था बाबू, मैं थारे मुंह तै। मैं हर बार या ए बात कहा करता, म्हारी छोरी पर ध्यान दे ले बाबू, लेकिन ताम ही थे ना, मेरी छोरी तो जो चाहेगी वो करेगी। आज कर गई होगी वा मुंह काला। अरे बेटा। कदे पड़ोसिया के धोरे जाके बैठा करता, ये पड़ोसिया धोरे जाके बैठ जाएगा के? अरे सामी मुंह का के कहेंगे वे? ए, जो अपनी बेटी का ख्याल नहीं रख सकता, वो गांव का ख्याल के रखेगा? तू तो सरपंची में उठनी कहता इबकाल है। मैं समझ गया, मेरी गलती थी, मेरा दिमाग खराब था। मैं मेरी बेटी के मोह बंधन में पास में ऐसा बंध गया था कि मन्ने अच्छे भूंडे का फर्क दिखना ए बंद हो गया। पसीने छूट गए इसका, और किमे कोनी, टपक टपक पड़ा है, जना तो नलके आ रहे हैं आडा में। डट जा इबे, डट जा। मन्ने बोल लेने दे मेरा बेटा। जिस दिन तन्ने वा बात कही थी ना, या फोन ले रही सै, तन्ने इसका मारा था, उस दिन भी मैं इसके हाथ ना लुआ। अर तो आज या कहानी नहीं बढ़ाए। मेरी गलती से मन्ने तू गलत समझा, मेरी गलती से भागवान मन्ने तू गलत समझी। जिद्दे तो बापू हर छोरी बाचे है। जब माँ बाप उन पर ध्यान दे ले ना थोड़ा मोटा, जब उनके अच्छा बुरा ख्याल रखण लाग जा, उनका फोन चेक करण लाग जा। कोई बात ना, तो अब जो होना था वो तो हो गया। चलो पुलिस में रिपोर्ट तो लिखवा आओ उसकी। क्या की रिपोर्ट? किसकी रिपोर्ट? बाबू, क्या तो लिखवानी है रिपोर्ट? तो रिपोर्ट तो लिखवानी पड़ेगी बापू, तड़के किमे हो गया तो पुलिस वाले। होण दे, मरण दे। अरे मैं तो सोचूं, वो मर गया और से मर जा, तो ये अच्छा। आज ते उसका और मेरा कोई रिश्ता नहीं। मैं न्यू सोच लूंगा, मेरे बेटी हुई है, कोई ना थी, मेरा एक बेटा, बेटा से। बेरा पाट गया तन्ने, आज दिख गया बेटा, दिख गया के? हैं? तो इसकी जमीन भी हड़पा था, या तो इसकी माँ इसके पाया पर थी, जिधर रोक गई, ना जना चाट जाए उसने भी। मन्ने माफ कर दे, देख थारे तीनों में क्या कही, दो हाथ जोड़े बेटी, मन्ने माफ कर दो, आज पाछे मेरे पे इसी गलती कोन्या होवे। अरे तम तो मेरे हो। जा बेटा, कर लियो काम। बेटी, भागवान, मेरे ते के गलती होगी, कितनी बड़ी भूल होगी। मैं ना उम्मीद रख सकती, और मेरे ते भी आस ना लगाइए, अक आगे बुढ़ापे में रोटी दे देगी, तै तेरा और मैं मेरा। भागवान।